सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा। थौं 222 क्वःगु नेवाः मिजों ज्वनाः जि शान्तराज शाक्य थ्यंकः वये धुन। सकल पासापिन्त ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1145 गुंलाथ्वःगु पुन्हि, अथे धइगु 2082 साल साउन महिनाया 24 गते सनिचरबार, थौं गुंपुन्हि। थौंया ज्याझ्वलय् सरांन्हय् न्यंमिपिनि कमेन्ट, म्ये नापं फेसबुकय् पोस्ट जूगु नेपाल भाषा एआईया जानकारी। न्यंमि पासापिं, थ्व हे नेपाल संवत् 1145 गुंलाथ्वःगु दशमी, अथे धइगु श्रावण महिनाया 19 गते सोमबार खुन्हु नेपाल भाषा संगीत ख्यःया नांजाःम्ह म्ये च्वमि, लय् तःमि नापं म्ये हालातःम्ह संगीतकःमि विष्णु जल्मी मदुगु बुखँ वःगु दु। वय्कःया योगदानयात कदर यासें वय्कःयात हार्दिक श्रद्धाञ्जली देछायाच्वना। थौं वय्कःयात लुमंकुसे वय्कलं च्वयातःगु म्ये जक हाय्केगु बिचाः याना। आशा याये छिकपिन्त नं यइ। खला, थौं गुंपुन्हिया बागु जुल, थौं गुंपुन्हि खः। स्वनिगःमितय्सं गुंपुन्हि धकाः तःजिक हनी, मेपिन्सं जनीपुन्हि धकाः हनी। 12गू पुन्हि मध्ये गुंपुन्हिया छता बेस मू दु, मेगु पुन्हिबलय् थीथी धर्मकर्म याइ। तर थ्व गुंपुन्हिबलय् धर्मकर्म जक मखु, छगू उत्साह उमंग कथं नं हनी। थ्व झ्वः धइगु बुँइ बुँइ पिनातःगु वामा तःमा जुयाः ल्यास्चा ल्यास्चा जुयाः वये धुंकी। छुं इलंनिसें छमा हे सलंसः वाग्वः सयाच्वंगु वामा न्हूम्ह भम्चा थें क्वक्वः छुनाच्वनी। उकिसनं ल्याय्म्हतय्सं हाय्कः वयाः फःफः स्वयाच्वंम्ह ल्यासे मय्जु थें फसं पित्तु पिकः वयाच्वंगुलिं प्याखं प्याखं हुलाच्वनी। मोहनी न्ह्यःने थ्यना वःलिसे सिनाज्यां दुकुस्याः पिनातःगु वा लय् दइगु जुल। मनि चंचं धाय्काः स्वनिगःमितय्सं गुंपुन्हि झ्वः थीथी कथं न्ह्याइपुकी। गुंपुन्हि सरखुन्हु सापर वइ। सापर नं छगू कथं ख्यालि, न्हिलि, तालिया नखः खः। थ्वया थःगु हे कथंया बाखं दःसां जीवन धइगु ख्वयेत मखु, न्हिलेत खः, न्ह्याइपुकेत खः। दुःख ल्वःमंकाः छझाः जक जूसां न्ह्याइपुकेमाः धइगु आजुं सापर हनावल। स्वनिगलय् थाय् थासय् थःथः कथंयागु सापर हनीगु याः। मेथाय् मध्ये ख्वप देशय् सापरया ज्याझ्वः तःजि नांजाः। थनया सापर तसकं स्वये बहःगु जुयाः येँ, यल नापं गां गामंनिसें स्वः वइपिं दु। थथे हे स्वनिगः पिने गन गन ख्वातुक नेवाःतय् बस्ती दु, अन अन सापर पिहां वयेगु, लाखय् प्याखं हुइकेगु चलन नं दु। स्वनिगलं पिने नेवाः गामय् नेवाःतय् थीथी नखः महःसां अप्वः थासय् लाखय् प्याखं दनि। थ्व प्याखं हे लोकप्रियता झन झन अप्वया वयाच्वंगु दु। गुकिया कारणं यानाः थ्व लाखय् प्याखं चाहिँ न्हय्गू समुद्र तापाक अमेरिका थें ज्याःगु थासय् नं, मेमे थासय् नं चाहिँ उतिकं लोकप्रिय जुया वयाच्वंगु दु। थौं गुंपुन्हि कन्हय् सापर जुयाः सापरया जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया सापरया म्ये हाय्काः थौं ज्याझ्वः न्ह्याके। सापर खुन्हु येँ, यल व ख्वप देशय् वें पिहां वल। क्याम्पसय् छ मिसां यानाः जिगु न्ह्यपुं क्वँय् पिहां वल। यः क्याम्पस कुमारी छ छाय् थुलि बांलात, राजमति कुमति पानमति नं छखे लात। छं दः स्वयाः न्यासि चाय्वं द्वहं न्ह्यू थें न्हिले लात, दुगुचा न्ह्यू थें न्हिले लात। छन्हु छंगु छेँय् स्वः वयां थां घय् पुयाः समय फय् लात, थां घय् पुयाः धौबजि फय् लात। मोहनीबलय् येँ, यल व ख्वप देशय् पायः न्ह्याकल। क्याम्पसय् छ मिसां यानाः जिगु मनय् धिमय् थाकल, भुस्याः थाकल, तिन्तिरि मिन्तिरि ज्यां। थ्व म्ये लय् तयातःम्ह नगेन्द्र हारा खः, अले च्वयातःम्ह व हालातःम्ह मदन कृष्ण स्यस्यः। आका, श्रेष्ठ धायेमाःगु स्यस्यः धाये लात। मदन बाज्यां धाःसा हानं तं चायाच्वनी का। न्ह्यागुसां कन्हय् सापर जूगुलिं सापर न्यायेकूगु धायेमाली का। आः न्यनादिसँ मदन कृष्ण श्रेष्ठया म्ये। सापरुया ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वलय् वःगु चाहिँ कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापां कमेन्ट छ्वयाहयादीपिं रमेश कपाली, सुदेश लाकार, रवि जोशी, शाक्य थरसमितल, थ्व जिं उच्चारण गुलि तक मिले जू धाये मफुत ला, रत्नमाया जोशी, मदनमान राजमानरी, पूर्णरत्न शाक्य, रामपी कुम्पाखा, रानीशोभा महर्जन, कान्छाभाइ कोजु, मुना जोशी, रत्नमाया घुलु, रेजिना जोशी, माणिक शाक्य, रवि जोशी व किरण खड्गी खः। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागी दइधइगु मनंतुनाच्वना। आः थ्व हे श्रावण महिनाया 19 गते सोमबार खुन्हु नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह विष्णु जलमिं च्वयातःगु म्ये हाय्के। थौंया ज्याझ्वलय् मुक्कं विष्णु जलमिं चिनातःगु म्ये जक हाय्केगु मनंतुना। दक्वसिबय् न्हापां विष्णु जलमि मदुगु दुःखय् श्रद्धाञ्जली देछायाच्वना। सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मनंतुनाच्वना। विष्णु जलमि नामं सीदु, वय्कः जलय् च्वंम्ह धकाः जलदेहयात मेगु नामं हरिसिद्धि नं धायेगु याः। विष्णु जलमि बूगु नं जलय् हे खः। वय्कः नेपाल सम्बत 2055 सालय् बुल। नेपाल सम्बत 1145 गुंलाथ्वक दशमी सोमबार खुन्हु मन्त। थुकथं ल्याःचाः यायेबलय् वय्कः 90 दँ पूवनाः 90 छदँय् मन्त। वय्कःया कुलछेँ जलय् जूसां वय्कः च्वनीगु न्हूसडकय् जुयाच्वन। वय्कः म्हं मफयाः अस्पतालय् यंकूबलय् अन हे मदुगु बुखँ दु। आः वय्कलं चिनाः कृष्णमान डंगोलं लय् तयातःगु सपना परियार व सानुमैया ताम्राकारं हालातःगु ज्वःम्ये न्यनादिसँ। हाय्केत्यनागु मचा ल्यासेतय्गु म्ये खः। थ्व समाजया चलन, संस्कृति, संस्कार कथं चिनातःगु खः। म्ये बांलासे च्वं। यःपाजु यःमल्जु। मचाल्यासेपिं भिन्चा मय्जुपिन्सं पाजु व मल्लजुयात ह्यय्काच्वंगु म्ये धुंकाः आः कमेन्ट ब्वने। राजवीर डंगोल, रेजिना जोशी, मुना जोशी, निता तुलाधर, सजनी महर्जन, दुहाल विजय, निनु श्रेष्ठ जुजुपिन्सं ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। थथे भगवान शरण सकसियां भिं जुइमा, सुखी जुइमा, निरोगी जुइमा धकाः च्वयादीगु दु। रिता महर्जन जु, ज्याझ्वः न्ह्याक्वःमि शान्तिराज दाजुयात भिंसुचा नापं ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। मदनमान राजभण्डारी जुं, भगवान शरण थौं नेपाल सम्बत 1145 गुंलाथ्व अष्टमी शनिबारया भिंगु दिंया सकसित ज्वजलपा भिंसुत। सकलसिया जय जुइमा। आज 2082 श्रावण 17 गते शनिबार, श्रावण शुक्ल अष्टमी, शुभ दिनमा सबैलाई सुख समृद्धि, निरोगको शुभकामना, शनिदेवले रक्षा गरून्, नमो बुद्धाय, भवतु सब्ब मंगल धकाः वय्कलं च्वयादिल। आः थौं थ्व कमेन्ट चाहिँ नि आःयात दिकाः म्ये छपु नि हाय्के। लुस्वां ल्हुइया झंगः दुगु छ्यनय् जाय्क तिसां तिकाः दिनदिन बाजं थाकाः सुपाँपिं यन। जितः गबलय् यनी धाइम्ह थनिं गथे जुल हरे, सुइगु ल्हातं सिन्चा छाय्काः जिगु नुगः ख्वय्काः दइव। थ्व चाहिँ नि छपु ट्रेजेडी म्ये जुल। थुके नेवाःतय् चाहिँ नि तिसा वसःया नं चाहिँ नि बय्बय् यानातःगु दु, लुस्वां लुझंगः धइगु पति। थ्व म्ये हालातःम्ह नांजाःम्ह जुजुकाजी रञ्जित खः, लय् तयातःम्ह कृष्णमान डंगोल। लुस्वां लुँया झंगः दुगु छ्यनय् जाय्क तिसां तिकाः दिनी दिनी बाजं थाकाः सुपाँपिं यन। लुस्वां लुँया झंगः दुगु छ्यनय् जाय्क तिसां तिकाः दिनी दिनी बाजं थाकाः सुपाँपिं यन। जितः गबलय् यनी धाइम्ह थनिं गथे जुल हरे। जितः गबलय् यनी धाइम्ह थनिं गथे जुल हरे। सुइगु ल्हातं सिन्चा छाय्काः जिगु नुगः ख्वय्काः दइव, जिगु नुगः ख्वय्काः। लुस्वां लुँया झंगः दुगु छ्यनय् जाय्क तिसां तिकाः दिनी दिनी बाजं थाकाः सुपाँपिं यन। लमियागु जालं यानाः मांबौयात लोभ क्यना। लमियागु जालं यानाः मांबौयात लोभ क्यना, हिहिलानं ख्वय्‌का यना, जिगु नुगः हिका दैबा, जिगु नुगः हिका। लुँस्वां लुँया झंगः दुगु छ्यनय् जाय्‌क तिसां तिका, दिनि दिनि बाजं थक सुपा पियना। लुँस्वां लुँया झंगः दुगु छ्यनय् जाय्‌क तिसां तिका, दिनि दिनि बाजं थक सुपा पियना दैबा, सुपा पियना। थ्व म्ये हालातःम्ह नांजाःम्ह जुजुकाजी रञ्जित खः, लय् तयातःम्ह कृष्णमान डंगोल। म्ये धुंकाः हानं कमेन्ट ब्वनीगु स्वाके न्हुच्छे लक्ष्मी धुसःजुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, ज्याझ्वः न्यनाच्वना, म्ये छपु इनाप यानाच्वना। वरिष्ठ संगीतकार व म्ये हाःमि अमरराज राजोपाध्यायजुं च्वयातःगु वय्‌कःया सलय् न्हापांगु र्‍याप म्ये यक्वं धाल छपु। यक्वं धाल छपु खइ मखु, यक्वं धाल छकू जुइमाः का, छकू निकू स्वकू। हँ? जितः लुमं थ्व थें यक्वं धाल छकू, न्ह्याइपुसे च्वंगु म्ये छपु इनाप यानाच्वना, सुभाय् धकाः न्हुच्छे लक्ष्मी धुसःजुं च्वयादिल। धुसः मय्‌जु, थौं चाहिँ झीसं विष्णु जलमिया म्ये हाय्‌काच्वनागु जुलिं थ्व म्ये थौं हाय्‌के मखन, लिपा हाय्‌केगु जुइ ला, हाय्‌के मखंगुलिं क्षमा फ्वनाच्वना। थथे आनन्द मोहन रञ्जितजुं पञ्जरांया लसताय् भिन्तुना देछायादिल। केएसभीएस जुं ज्वजलपा भगवान शरणम धकाः च्वयादी थें तुं जयप्रकाश शाक्यजुं भचा ताःहाकःगु कमेन्ट थुकथं यानादीगु दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, ज्याझ्वः सदां थें न्ह्याइपुसे च्वं। थ्व नेवाःतय्‌गु संस्कृति हरेक गुंलाय् पञ्जरां नं छगू ऐतिहासिक नखः खः। पञ्जरांया बारे जितः नं छुं धाये मास्ति वल। खँ छु धाःसा जि मचाबलय् पञ्जरां फः वने साप हे मं दु। छाय्‌धाःसा फः वइपिन्त शाक्य व वज्राचार्यपिन्त सिन्हः तिकाः पुजा यानाः वा, जाकि, फलफुल आदि दान नापं दक्षिणा नं बिया हइगु। अले मस्त बाकि ब्वने मसः, अले बाकि ब्वने म्वाःल धाइगु। दक्षिणा काये दइगु ज्या साप हे लय्‌ताः न्ह्याइपुसे च्वं। थथे पञ्जरां फः वने दुम्ह जि शाक्य जुयाः थःत थःम्हं साप हे भाग्यमानी ताय्‌केगु। चिरिपिं बःपिं चूडाकर्म मयानापिं जुल कि बरि मछुंनिपिं धकाः ब्वना यंकी मखु। बरि छुइ धुंकूपिं जुल कि मचा चीदीसां वइ ततापिन्सं ब्वना यंकाः पञ्जरां फय्‌का हइ। तर वइ तताम्ह धाःसा पञ्जरां फइ मखु, मिसा जूगुलिं। चूडाकर्म याना मतःम्ह जुयाः पञ्जरां फया वइ मखु, फय्‌की नं मखु। आः जुल मिस्त नं बथां बथां फः वइगु, नापं व थ्व मदय्‌क फः वइगु जुल। नापं द्यः देगलय् ग्वतुला च्वनीपिं व नं फः वइगु जुइ धुंकल। गुलिसिनं ला दान बीगु ला खः, न्ह्याम्हय्‌सिनं नं काये ज्यू, न्ह्याम्हय्‌सिनं नं बी ज्यू धकाः धाइपिं नं दयावल। थथे जुयावन धाःसा पञ्जरां फय्‌केगु वया औचित्य हे दइ मखु। थुके याकनं बौद्ध विहार संघ व थुके स्वापू दुपिन्सं थ्व ऐतिहासिक पर्व भिंकाः ल्यंका तयेगु कुतः यायेमाल धकाः चाहिँ जयप्रकाश शाक्यजुं पञ्जरांया मौलिकता स्यनी धकाः वय्‌कलं चिन्ता कयादीगु जुल। थथे राजेन्द्र वीर श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादीगु दु। अले सुमन तुलाधरजुं ज्वजलपा शान्तराज शाक्यजु, 221गू तसकं न्ह्याइपुगु नेवाः म्ये ज्वलय् जि सुमन तुलाधर व मय्‌जु रानी शोभा महर्जनजुं हालागु गन खन गन खन म्ये हाय्‌कादीगुलिं यक्व हे लय्‌ताया। थथे मेमेगु वालय् नं जि व शुभश्री शाक्य केहेँ मय्‌जुं हालातःगु वनेनु रे छ व जि थौं म्ये हाय्‌कादी धइगु नं भलसा कयाच्वना। सुभाय्, जय मांभाय् धकाः सुमन तुलाधरजुं च्वयादीगु जुल। खय्‌त ला छिसं धाःथें तुं थ्व म्ये थौंया हाय्‌कूसां नं ज्यू खः ला, तर थौं झीसं विष्णु जलमिया म्ये हाय्‌काच्वनागुलिं छिगु म्ये नं लिपा पटकय् चाहिँ दुथ्यायेगु कुतः या। तारादेवी सलय् आः छपु म्ये न्यने, लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबिं पुकू जाइ, ख्वबिया मूया मरु बर्खाया पाखा हाःथें। चकति जक स्वयां छु याये, छ नाप च्वने मरुसा, चिठी जक वयां छु याये, छ नाप खँ ल्हाये मरुसा, क्वथा जक बांलाः छु याये, याकःचा जि च्वने माःसा, लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबिं पुकू जाइ। थ्व म्ये न्यनेबलय् झीत उगु ई लुमंसे वइ, गुबलय् नेवाःत बन्ज्याया लागि थः छेँ परिवार जक मखु, नगलय् ब्याहा याःम्ह कलाः त्वःताः ल्हासाय् वने। ल्हासाय् च्वनाः बन्ज्या यानाच्वंम्हय्‌सिया थःगु हे दुःख दु, तर नेपाःगालय् च्वनाः भाःत नाप बायाच्वंम्ह तिरिया मेगु हे पीर दु। पुलांगु म्ये पिकाः स्वल धाःसा थज्याःगु दुःख व्यथा प्वलातःगु तःपमछि म्ये लुया वइ। थ्व म्ये नं उबलय्‌या घटना लुमंका ब्यू। नेवाःतय् पुलांगु कवितां प्रभावित जुयाः महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटां मुदामदन च्वयादीगु सर्वविदित हे जू। आः न्यनादिसँ तारादेवीया चाहिँ सलय् थ्व म्ये, संगीत तयातःम्ह कृष्णमान डंगोल, रचनाकार विष्णु जलमि, अर्थ यो चाहिँ विष्णु महर्जन खः। नेपाल भाषा एआईया कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। जि ला भाषाया कार्यक्रम न्यनाः मनया आनन्द जुल। हाकनं नेवाः म्ये न्यनेगु बानी नं दयावल धकाः वय्कलं च्वयादिल। नेवाः म्ये न्यने बानी दयावःगु खँ न्यनाच्वने लसता वल। झी थ्व ज्याझ्वः नं नेपाल भाषाया चाहिँ नि प्रचार प्रसारया लागि हे खः। आः ब्रह्मदेव श्रेष्ठजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराजु, ज्याझ्वः नेवाः म्हिगः 221 ल्यू छःपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट याःगु झ्वलय् मय्जु रमणा श्रेष्ठया सलय् थ्वःगु न्हापांगु रागय् आराध्य म्ये हाय्के न्ह्यः पृष्ठभूमिलय् यलया पञ्जरां बारे ध्वाथुइक विश्लेषण, अले पञ्जरां व पञ्चदानया बारे स्पष्ट रूपं व्याख्या यानादीगु छःपिनिगु प्रस्तुति आपालं आपाः च्वछाये बहःजू। शीलतीर्थय् निम्हतिम्हं वने मज्यूगु खँ व व हे विषय नाप स्वापू दुगु जुजुकाजी रञ्जित व रचना झिसिया सलय् थ्वःगु म्ये जितः तसकं यःतल। अथे हे पासा रमेश कपालजुया रचनाय् सुमन तुलाधर व रानीशोभा महर्जनया सलय् थ्वःगु ज्वः म्ये न्ह्याइपुसे च्वंक न्यने खन। अथे ला हरिवंश आचार्य सलय् थ्वःगु म्ये, अले दकलय् लिपांगु म्ये अतिकं लोकं ह्वाःम्ह गायक भृगुराम श्रेष्ठया सलय् थ्वःगु म्ये नं बां हे लातल। अले एआईया न्ह्यसःया लिसलय् प्रकृतिया चमत्कार बारेया प्रस्तुति नं जानकारीमूलक हे दु। सुभाय्, जय मांभाय्। मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये धकाः चाहिँ ब्रह्मदेव श्रेष्ठजुं न्ह्याइपुक कमेन्ट च्वयादीगु दु। अले रत्नमान शाक्यजुं बांलाःगु कार्यक्रम न्यने खन धकाः चाहिँ वय्कलं च्वयादिल। छित यक्व यक्व सुभाय् दु, छि न्हूगुम्ह थें च्वन ला, न्हापां नां ब्वनागु थें च्वन। आः थौंत चाहिँ कमेन्ट क्वचाल, कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः नं विष्णु जलमिया म्ये न्यने। विष्णु जलमि धाल कि आञ्चलिक म्ये च्वमि, लोक म्ये च्वमि, नेवाः पहःया म्ये च्वमि सकतां खः। वय्कःया म्ये न्हूपिं ल्यासेल्याम्हतय्त स्वयाः पुलांपिं नेवाःतय् नुगलय् थी। उलि जक मखु, सुं विदेशीं नेवाः म्ये धयागु गज्याःगु धकाः न्यंसा वयात विष्णु जलमिया म्ये न्यंकाः म्येया भाव थुइका बिल धाःसा विदेशीं नेवाःतय्गु समाजया फिल्म स्वयाच्वन थें ताय्के फु। तर हाय्के त्यनागु म्ये धाःसा अज्याःगु मखु, अज्याःगु स्वयाः नं भचा पाः, थ्व म्येया संगीत भचा पश्चिमी पहःयागु खः, रंग त्वनाः नं ढंग दइ ला। थ्व म्ये हालातःम्ह ज्ञानु राणा खः। संगीत व म्ये च्वमि धायेमाःगु हे मखुत, थसिकथं कृष्णमान डंगोल व विष्णु जलमि अर्थात् विष्णु महर्जन। आः जानकारीमूलक नेपाल भाषा एआईया पोस्ट ब्वने। थ्व नेपाल भाषा एआईया पोस्टय् छगू चाहिँ नि राजा बज्राचार्यया न्ह्यसः तयातःगु खनी। न्ह्यसः गुकथं दु धाःसा नेपालय् दकलय् न्हापां भारतपाखें दुहां वःपिं सापूत खःसा थौंकन्हय् भारतया गोपाली वा यादवतय्सं ल्हाइगु भाय् गथे यानाः पाना वन? थौंकन्हय् भारतय् नेवाः भाय् ल्हाइपिं छम्ह नं मदु धकाः चाहिँ नि राजा बज्राचार्यं न्ह्यसः यानातःगु जुल। न्ह्यसःया लिसः थुकथं बियातल। इतिहासया किताबय् स्वनिगलय् 2600 दँ न्ह्यः किरातया यलम्बर जुजु जुल धइगु ब्वने दु। अले किराततय्सं करिब 400 दँ राज्य चले यात धइगु नं ब्वने दु। तर वइ न्ह्यः स्वनिगलय् समाज चले याःपिं सापूत, सापूत धइपिं सालय्‌पिं सापूत गबलय् वल धइगु ई जिं मखना। उकिं जिं यलम्बर स्वयाः 1200 दँ न्ह्यः हे सापूत नेपालय् वःगु जुइमाः धइगु अन्दाज याना। थ्व हिसाब सापूत दच्छिनं वा थौंकन्हय् भारतपाखें 4000 दँ न्ह्यः हे वःगु नं खये फु। थज्याःपिं साजवाःतय्गु समूह न्हापा रुसय् द्वलंद्वः दु धाइगु खः। अथे हे न्हापा भारतपाखें नं सापूतय्गु समूह द्वलंद्वः दये फु। नेपालय् दुहां वःगु समूह थौंकन्हय् नेपाःया तराई वा भारतय् यादव धाइपिनिगु समूह व हे खः ला कि बिस्कं खः, झीसं मस्यू। यदि व हे समूह खःसा 4000 दँया दुने भाय् यक्व हिल धुंकी। उकिं भारतया यादवतय्गु भाय् व नेपालया सापूतय्गु भाय्‌या अप्वः शब्दत मिलय् जुइ धकाः जिं बिचाः मयाना। यदि भाषा विज्ञानीविज्ञं निगुलिं भाषाया अध्ययन यात धाःसा छुं धाये फइ ला धइगु न्ह्यसः धाःसा दु। किरात जुजु यलम्बरंनिसें स्वनिगःया अन्तिम किरात जुजु जिते गस्ती तकया ई स्वयेगु खःसा किरातीतय्सं स्वनिगलय् 800 दँ तक राज चले यात। किरातीत स्वनिगलं पिहां वंगु ई वा 1800 दँ न्ह्यः तक सायद स्वनिगलय् नेवाःत व किरातीतय्गु छगू हे भाय् खइ। व इलय् स्वनिगलय् च्वंपिं फुक्क वा थौंया नेवाःतय्गु पुर्खातय्त नं किरात हे धाइगु खइ। तर थौं 1800 दँ लिपा पूर्वय् वंपिं किराततय्त ब्राकेट राई, लिम्बू, सुनुवार आदि ब्राकेट क्लोज भाय् व नेवाःतय्गु भाय् पूरा फरक जुल। अझ थौंया दिनय् किराततय्गु लिपि व नेवाःतय्गु प्रचलित नेपाल लिपि नं पूरा हे फरक जुल। तर किरातीतय्सं नं ज्येष्ठ मिजं, ज्येष्ठ मिजं धइम्ह थकालिपिं बुरापिं, ज्येष्ठ मिजंयात आजु व ज्येष्ठ मिसायात अजि धकाः धाःनि। अथे हे नेवाःतय्सं बजय् धाःथें थौंया दिनय् किरातीतय्सं नं बजय्‌यात बजु धायेगु यानाच्वंगु दु। अथे हे शाक्यत कपिलवस्तुं 2600-2500 दँ न्ह्यः हे स्वनिगलय् वल खला। व नं छम्ह निम्ह जक मखु, सलंसः वा द्वलंद्वः वःगु खः। तर थौंया नि कपिलवस्तु वा तिलौरा कोटया भाय् व थौंया नेवाः भाय् सिधय्‌क समानता छुं खने मदु। छाय्‌धाःसा भाय् धइगु हिला वनाच्वनीगु सः खः। उकिं 4000 दँ न्ह्यःया गोपालीतय्‌गु भाय् व नेवाःतय्‌गु भाषाय् छुं समानता दयेमाः वा दइ धकाः जिं बिचाः मयाना। नेपाल भाषा एआईया पोस्ट क्वचाल। पोस्टया लागि नेपाल भाषा एआईयात यक्व यक्व सुभाय् दु। झीसं फेसबुकय् वइतं थ्वइतं कुंख्यनेगु जक मयासें थथे बौद्धिक स्तरया स्ट्याटस नं ब्वने दयेमाः। थुकिपाखे सुयां ध्यान वंगु खने मदु। हानं ध्यान वंम्ह सक्रिय जुयाः छुं च्वःसां सुनां हे वास्ता मयाइगुलिं नं च्वइपिं नं च्वये म्वःमदुगु खने दु। न्यनाच्वनादिल 222कःगु नेवाः मिजः। आः छपा ख्यालि म्ये न्यनादिसँ। थ्व ख्यालि म्ये हालातःम्ह ख्यालि मनू हे खः। थथे धायेबलय् छिसं मदन कृष्ण श्रेष्ठ लुमंकादिल जुइ, तर मखु। मदन कृष्ण श्रेष्ठ नां हे न्यने मदुनिबलय् ह्वतय् हितय् खनेदुम्ह गायक खः इन्द्रलाल श्रेष्ठ। वय्‌कःया ढंगमदनी भम्चा धाःगु म्ये झी सकसियां लुमं। वय्‌कः विक्रम सम्वत् 2069 साल पुस 26 गते अमेरिकाय् मन्त। वय्‌कःया छेँजःपिन्सं वय्‌कःया नामय् छगू सिरपाः नं स्वनातःगु न्यनागु दु। आः न्यनादिसँ इन्द्रलाल श्रेष्ठया चाहिँ नि सलय् विष्णु जल्मीं च्वयातःगु कृष्णमानया संगीत जोबन जिगु जासि वल। जिगु जोबन जासि वल, गन पय्‌न ल्हाः वल, यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जोबन जासि वल, गन पय्‌न ल्हाः वल, यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। आइए बिए एमए जूसां दाजुकिजा सुं हे मरुसां, आइए बिए एमए जूसां दाजुकिजा सुं हे मरुसां, होटलय् नया सतलय् देना, होटलय् नया सतलय् देना, ल्वापु जक याइ मजूसा यःम्ह गथे पय्‌न वने। यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जवान जासय् वल गन प्वाइन् ल्हाः वल, यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह यः गन बिया छ्वयेगु। सुभाष सरदार काजी जूसां छेँ बुँ यक्व हे दःसां, सुभाष सरदार काजी जूसां छेँ बुँ यक्व हे दःसां, व मिजं कन्जुस जूसा, व मिजं कन्जुस जूसा, गथे यानाः प्वाइन् वनेगु रे? यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जवान जासय् वल गन प्वाइन् ल्हाः वल, यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह यः गन बिया छ्वयेगु। झिंखुदँया पट्ठा जूसां 32ता लच्छिन लाःसां, झिंखुदँया पट्ठा जूसां 32ता लच्छिन लाःसां, न्ह्यथु नाप वनाच्वने माःसा, न्ह्यथु नाप वनाच्वने माःसा, गथे यानाः प्वाइन् वनेगु रे? यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जवान जासय् वल गन प्वाइन् ल्हाः वल, यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह यः गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया। न्यँ पासापिं, थ्व वाः थौं चाहिँ नि गुंपुन्हि जुल, कन्हय् सापर जुल। अले कंसां नं सोमबार चाहिँ नि यलय् मतिया तःजिक न्ह्याइ। छिकपिन्सं नं चाहिँ नि मतिया स्वयाः चाहिँ नि न्ह्याइपुकादिसँ। मतिया धुंकाः हानं शुक्रबार जा श्री कृष्ण जन्माष्टमी जुल। हला, थुकथं चाहिँ नि थुपति वाः चाहिँ नि नखःचखलं जक हे जाः जुल। अले वयां लिपा हानं चाहिँ नि 1 गते ले यलय् भिंद्यः जात्रा जुइ। अनं लिपा चाहिँ नि हानं चाहिँ नि ख्वपय् पञ्जरां जुइ। वयां लिपा चाहिँ शनिबार चाहिँ नि अबुया ख्वाः स्वयेगु दिं वल हला। छिगु चाहिँ नि जिन्दगी थुकथं न्ह्यनाः चाहिँ नि आः छपु मेगु म्ये न्यनादिसँ। थ्व दक्वसिबय् लिपांगु म्ये खः। ल्हाः ज्वनाः साले मते चुति जिगु तःजिया यःज्यान, सपः ज्वनाः साले मते समाः जिगु स्यनी यःज्यान। थ्व म्ये न्यनाः गुलिसिया नःलि ब्याहा ई लुमना वल जुइमाः। म्ये नःलि ब्याहाया किचः बांलाक हे खने दु। विष्णु जलमिया खँग्वःया चमत्कार, कृष्णमानया संगीतया लसं, अले थः भाजुयात बिन्ति भाव यानाच्वंम्ह अथेगु म्ये हालातःम्ह मीरा राणा। मीरा राणा नांजाःम्ह तबला वादक शम्भु प्रसाद मिश्रया म्ह्याय् मय्जु खः। मीरा मिश्रया भाजु उदयजंग राणा नाप ब्याहा जुल। उदयजंग राणा स्वनिगःयाम्ह जुयाः वय्कः बांलाक हे नेवाः भाय् ल्हाये सः। वय्कः थ्व हे श्रावण 16 गते सुथय् 8:30 बजे 76 वर्षया उमेरय् मन्त। मदुम्ह उदयजंग राणायात श्रद्धाञ्जलि देछासें मीरा राणाया सुथय् म्ये न्यनादिसँ। ल्हाः ज्वनाः साले मते चुति जिगु तःजिया यःज्यान। न्यनाच्वनादिल 222गू नेवाः म्हिगः। थौंया ज्याझ्वः चाहिँ थन हे क्वचाल धाःसां ज्यू। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट, शेयर यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात जि शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। लिपा हानं नापलाये।